प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? मैं आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। त संगवारी हो, आज हरे तीजा के दिन, आज सब कोई, मतलब आज उपास के दिन हरे। त आज हमर घर बनत हे ठेठरी, कुरमी, रोटी अउ पीठा बनत हे, है ना। त अभी दोपहर के बेरा में करा हमन सब कोई बैठे ही रहे हन अउ रोटी पीठा बनात ही रहे हन कि बुआ मन के घलो आगमन हो चुके। देख सकते हो आप मन ह, तिले मन सब कोई चिल्लात हे कि देखो हमर घर के तिजहारिन मन आगे, कैमरामैन फोकस करो। त आज बुआ मन सब कोई से ना, त आज अउ सबले ज्यादा मजा आइसे। आज तो हमर घर मड़ई असन लागत रहिसे। त आगे कतका मजा आइसे तेला आप मन ओरिजिनल वॉइस में मजा लो, मोर संग वीडियो में बने रहो। चलो। अरे तुमन कैसे धरो हो? चलो, मैं पाँव पर काका, काका, चले पहले। ए, नानी। जुलुम देखा तो संगवारी हो, मोर छोटे से लइका ऊपर कतका जुलुम करे। सब कोई पोटार पोटार के गले मिलत हे, पाँव परत हे, फोटो खिंचात हे, अउ मोला मोबाइल ला धरा दे, तेकर सेती आप मन ला मिही नहीं दिखत हो। मैं, हाँ संगवारी हो, गलती से सही, लेकिन मोला लगथे कभू कभू कि मोला शायद कचरा के डब्बा से उठा के लाए रहिस ए मन ह, तभे मोर साथ अइसने सुलूक होथे। त संगवारी हो, एकरा महू देखो न, जे जे झन के पाँव परत रहूँ, ते झन के गोड़ में इतना मोर सुंदर सुंदर चप्पल दिखत रहिस हवे, अउ एकर मन के गोड़ ले सुंदर एकर मन के चप्पल ह दिखत रहिस हवे, अउ एकर चप्पल तो अउ सबले सुंदर हे, देख सकथो, है नी? त का पाँव परे के बाद एमन देखो अभी तक खड़े छे, अउ सबके हाथ में मोबाइल हे, कैमरा चालू हे, अउ आगे वीडियो में इसनेच बने रहो आप मन भी। हाँ, त संगवारी हो, एकर भौजी अभी धर के निकल गे पानी। बुआ मन अतना दूर से आ रहिस हे, त पानी पियाए बर मोर पीछू में गाय खड़े रहिस हे, त भौजी डर्रा गे रहिस हे एकरा, अउ ओकर संग में महू डर्रा गे रहे। त एकरा सब कोई ला पहिली पानी पियात हे भौजी हा। तहन काबर पियात हे पता हे? काबर कि ये हमर घर आज बनने वाला हे रोटी पीठा। त एमन ला पानी वानी पिया के अउ एकरा देखो, रिंकी दीदी आते साथ मेहंदी लगाए ल भिड़ गे। काबर? काबर कि रोटी पीठा बनना हे ना, त वो बचक के बचक गे, वो हमन दिशा दीदी ल पकड़ा देन काम। ओमन ला पानी वानी पिया के ना, वहू मन ला काम में भिड़ा देन। चलो, चलो, अब तहू मन बनाए ला वैसे करके। अउ एकरा देखो, बुआ अलग डिजाइन के ठेठरी बनात हे। अउ एती रानी दीदी ह भी बनात हे कटवा। ये वाला गाना हर साल तीजा म सुने ल मिलथे, ढम ढम ढोलकिया बाजे फुलवा के फुलेरा साजे वाला। अउ हर साल एमन कहिथे कि ठेठरी कुरमी बरा सुहारी अउ बनाबो गुजिया, अइसे कहिके, लेकिन एक साल भी नहीं बनाए संगवारी गुजिया वुजिया। अउ एकरा देखो सलोनी बन के निकल गे संगवारी। अउ मोला सबले ज्यादा सलोनी अच्छा बने लागथे बाकी रोटी पीठा मन से। आप मन ला कौन सा बने लागथे तेला कमेंट करके बताओ। तो जैसे बनिस ना सलोनी, अउ मैं ला जाके लड्डू गोपाल, हनुमान जी अउ हमर देवी ला चढ़ा देव सबले पहले जाके, ताकि एमन ना चिखत चिखत चिख डरतिस, तो ओकर मन के चिखे से पहले भगवान ला चढ़ा देव। वो बुआ मन लाए रिहिस जलेबी, त साक्षी बांटत हे एकरा जलेबी। अउ देखो, एक ठो मांगे रहेंव, तीन तीन ठन दे दिस हे बे, तीनों कोई एक साथ जुड़े हवे मोला। त जलेबी तो मोला अतना अच्छा लागे नहीं, फिर अभी खा लेव, साक्षी अतना प्यार से दिस हे बे त। त मैं एकदम आराम से ही काटत हूँ, तो रेशमा दीदी ना फक फक काट के बता दिस कि अइसे काटना रे, जल्दी जल्दी अइसे कहिके। अउ मैं ओकर स्पीड ला देख के दंग रह गेंव संगवारी हो। अउ दीदी मन अपन अपन बांटा के काम ला निपटा के चल दिस, लेकिन मैं अउ रेशमा दीदी अउ साक्षी करत रहेन एकरा, अउ रेशमा दीदी तो शुरू से करत रहिस हवे। त संगवारी हो, आप मन एकरा मोर चेहरा ला देख के अंदाजा लगा सकथो, मोर शकल ला देख के, कि मैं एकरा सिर्फ वीडियो बनाए बर नहीं है, मैं सच में काम करत रहूँ। अगर साक्षी बनाथे ठेठरी, त वो ह कौन से स्टाइल से ठेठरी बनाथे, तेला दिखाहूँ आप मन ला। स्टाइल के बात एकर सेती करत हों, काबर कि आप मन ला रंग रंग के स्टाइल के ठेठरी बताहूँ। ये हरे बलौदाबाजार स्टाइल, ये महासमुंद स्टाइल ठेठरी है, अउ बिरगांव स्टाइल घलो दिखाहूँ आप मन ला। अभी बनाए नहीं है, बनाही तब दिखाहूँ। सब कुछ सुंदर दिखत हे, कार के मन मेकअप में है। मेकअप में। मैं नहीं हूँ, मैं नहीं हूँ, मैं नेचुरल। अरे, मैं बोलन तो देते, सब कोई सुंदर दिखत हे, काबर कि सब कोई मेकअप में हो, हमन तीन झन बस सिट्ठायन, काबर कि हमी मन काम करत हन संगवारी हो। तब बनात बनात एकरा मैं कैंची घलो बना डरे संगवारी। कैंची हरे ना, अपन कुछ मत समझू। अउ एकरा साक्षी हा कौन से डिजाइन बनाथे भगवान जाने, ओकर तक अभी तक नहीं बनिस। अउ बिरगांव वाली दीदी हे, देखो एक ठन अउ डिजाइन नहीं, ये छुरा वाली दीदी बनाइस हे ए वाला ला, गोल गोल वाला ला। ए वाला बने दिखत ना, दिखे में महू ल अच्छा दिखिस इही वाला हा। अउ अभी न साक्षी ह थोड़ा से सलोनी निकालत रहिस हेबे, थोड़ा थोड़ा करके निकालेन सब कोई, करके एक के दरी में सब कोई कटा दे। अभी मैं निकालत हूँ सलोनी। अउ माँ कसम संगवारी एकदम डर डर में निकालत रहेंव, काबर कि मोर आगू में बैठे रहिस साक्षी, मोला चमकात रहिस हे, "ऐसे नहीं करस, वैसे नहीं करस," ऐसे करके। अउ देखना वीडियो बनाए के हो त कैसे कैसे बना दिस हेबे, खाली मोला नहीं दिखात हेबे, खाली कढ़ाई भर ला दिखा दिस। का मतलब वीडियो बनाए, देखना। हो। आप मन ला मिलात हूँ मोर घर के तिथियारी मन ले, जेमन एक नंबर के हावे। का तेला बाद में बताहूँ। मैं बनात हूँ अभी एकरा खाना। साग बर तेल गरम होथे, चावल डाल दे। अउ ए देखो, एकरा, ए ह लगाथे महू रे। कोन ए? गुलाबो बाई? रानी दीदी हरे। अउ खुशबू दीदी तैयार होके बे। हाँ। महू लगाथे आटा सानी। ए, वंदना दीदी, महूर वो महूर। अवे दीदी, सा दीदी। तैयार हो गए हस ना वो? हमन दोनों कोई गुलाबी गुलाबी पहने, वो कत्था हवे है। अभी तैयार नहीं होए, एकर आई मेकअप से समझ सकथो कि नीला कलर के साड़ी पहनने वाला है। देखो संगवारी, मैं एकरा खाना बनात बनात वीडियो नहीं बनात हूँ, मैं वीडियो बनात बनात भी खाना भी बनात हवो, ठीक है। तो एकरा मैं रोटी, दाल, चावल, सब्जी सब बनात रहे हवो। दीदी मन तैयार होत रहिस हवे, काबर कि आज हमन ला जाना है एक झन बुआ के घर। जी हाँ, हर साल हमन जाथन कथा सुने बर हरितालिका तीज के, तो वहाँ जल्दी जल्दी जाबो, सॉरी, जाबो जल्दी जल्दी खाना बना लेथन। तो चलो, सब कोई एक नंबर तैयार होथे, तेला दिखात हूँ आप मन ला। फोटो वोटो खिंचाते हुए हंसा दीदी रेडी है, वो तैयार होने लागे, ऑलरेडी सुंदर है। अउ भौजी खाना खाथे, ते वर्षा दीदी घलो सेट ला पहन के, देख के जाबे, चोरा है, बहुत सोना ना पहन रहे है। अउ you आर चालाक ब्रो, चालाक, वेरी चालाक, हाँ चालाक। तैयार होके खाल बैठ गए फुर्सत ले आइन, अउ यहाँ रे। मैं खाना बना के पूरा तैयार घलो हो गए संगवारी हो। ओकर बाद के नज़ारा का देखो, सबके हाथ में फोन रहिस हे। ओती वर्षा दीदी वीडियो बनात रहिस हे, एती मिष्टी बनात रहिस हेबे, एती दिशा दीदी, वंदना दीदी वीडियो बनात रहिस हेबे, हैं। ओतके बेर रानी दीदी फट ले आ वीडियो बनाथे, ए बहिनी वीडियो बनाथे। अब मैं चुपचाप शांत खड़े हूँ बहिनी, मैं कुछ नहीं बनाऊँ। अब ए दू बहिनी अपन सुख दुख गोठियात हेबे एकदम बैठ के, हैं। अउ ए बहिनी मन ह भात खात हेबे। ये दादा, छोड़, छोड़ बेटू, छोड़, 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 छोड़। चलो, चलो उधर, चलो उधर। इधर, इधर, इधर। इधर बेटू, इधर, इधर। तो संगवारी हो, आप मन ला मिलात हूँ। एकदम मोर बहिनी मन से रापचिक कहीं दिखा दे। पूजा करे बर ये रहे हंसा रानी, है ना? चुप, चुप, चुप। सब झन आओ, देखा, सब झन ला लूँ। अरे वंदना। ये तो खुशबू दीदी है ना। जय जोहार संगवारी हो। दिशा। हैप्पी तीजा। दिशु। हैप्पी तीज। और ये तो वंदना, ये तो वैशाली, ये तो वर्षा दीदी। सब खुशबू दीदी, हाय कर। है ना? खुशबू दीदी, हाय कर। सबको कोई मैचिंग मैचिंग पहने। जय जोहार संगवारी हो। थोड़ा थोड़ा। अउ तुमन पता है संगवारी हो, तुमन गुड़िया रानी। Boom, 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 boom. मैं मतलब पूछे कि तहु मन जाहू का रे कथा सुने बर, ऐसे कि त नहीं कथे, त मैं केहूँ अतका तैयार होएच काबर हो, चलो तहु मन ऐसे कि के, अउ तय मन जाबो ऐसे कि किहिस हेबे। अब मोला समझ नहीं आत रहिसे, रात के फोटो खिंचाए बर अतका कोन तैयार होथे, मोला अतका फोटो खींचे, अतका फोटो खींचे से कि मोला त असकट लाग गे रहिस संगवारी हो। आप मन एक बार चैनल ला जरूर देखो, वीडियो ला विजिट करो और अच्छा लगी तो लाइक जरूर करो। वाह, एकदम सबसे पहली ब्लॉगर है हमारे फैमिली के। हाँ, प्रयास मीन भैया, एला देख के हमन सीखेन संगवारी हो। त एक राज के बात बताओं संगवारी हो, एमन ला इसे मोर वीडियो में बोलवा के, प्लीज दीदी दो शब्द बोल के, कुछ बोल देना मोर वीडियो में, ऐसे बोलवा के ना एमन ला अच्छा फील करवाना चाहत रहे हों, ताकि एमन हा मतलब खुश हो जाए और मोर बात ला जल्दी जल्दी माने। बाकी आप मन तो जानथो मोला ये सब के जरूरत ही नहीं, मैं तो ऑलरेडी फेमस हूँ आप मन के मया दुलार से, है नी? साक्षी बहन रेडी नहीं हुई है, फिर भी अच्छी दिख रही है। मैं बिना मेकअप के भी सुंदर दिखथों संगवारी हो, कन तारीफ का कर दे तो उड़े लगे, मैं बिना मेकअप के भी सुंदर दिखथों कहाथे। हाँ, सच बात है गा, वो तो बने दिखथे। ओकर बाद देखो, लेट देखे में सब कोई तैयार होइस हे बे, एकदम कंझट लाग गे रहिस हे बे, रात के 10 नहीं 9 बज गे रहिस हे बे। अब फाइनली रेडी होइस हे मन जाए बर। अब अभी भी कुछ कुछ गोठ बाचित हे, गोठ सुन लो। मैं थोड़ा थोड़ा, सब कोई बोलत ना, ते मेर थोड़ा थोड़ा हम आज जात हो, त एकर मन के बोलई ह पूर्ति हो गे ना। अब फाइनली वो घड़ी आगे, जब मोला बहुत देर के इंतजार रहिस हे बे। अतका इंतजार तो मैं अपन रिजल्ट आए के वेट नहीं करूँ, जतका एकर मन के तैयार होए के वेट करत रहे हों। अब हमन आगेन बुआ घर, जिहाँ हमन ह कथा सुने बर आए हवन हरितालिका तीज के। अब इंचे आगे पूजा पाठ करबो। अउ ए लइका ह ओ इंसान मन में से करे, जेमन कैमरा में अब्बड़ आथे, ऐसे कूद कूद के उसने ए लइका ह, बाकी अच्छा हे गा। अउ ए देखो, फुलेरा सजे हुए मस्त महादेव के एकदम सुंदर लगत हे। तो संगवारी हो, आगे के वीडियो ला मैं नेक्स्ट पार्ट में लूँ, काबर कि बहुत लंबा हो गए हे ना। तो संगवारी हो, हमन इहाँ आए के बाद ना बहुत सारा मस्ती करेन, कथा सुने हवन, आरती करे हवन, अउ डांस करे हवन, बहुत सारा गाना वाना गाए हवन, बहुत ज़्यादा मस्ती करे हवन। तो ओ वाला वीडियो ला मैं नेक्स्ट पार्ट में डालहूँ, आप मन ला भी वीडियो देख के बहुत ही ज़्यादा मजा आही। तो भगवान शिव अउ माता पार्वती आप सब्बो झन के इच्छा पूरी करे। तो नेक्स्ट वाला वीडियो ला देखे बर झन भुलाहू, अगोरा करहू। तो आज के वीडियो ला बस अतके धुरिया। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। टाटा।